तुलसी असां सां गॾु मौजूदु तुलसी मेघवाड़ कोठड़ी मां तव्हां तुलसी जेको इहो एॾे लेवल ते पहुची विया आहियो पंहिंजे नंढे शहर में निकिरी सिंध लेवल ते हाणे पाकिस्तान लेवल ते तव्हां वञो पिया त तव्हां तव्हां कीअं फ़ैसिलो में ता, ई नालो जडे माँ गवर्नमेंट गर्ल्स हाई स्कूल कोठरी में पढ़ी स्कूल में मैं मायशा इराई सर परवेज़ में शेख एक कैंप लगाई आई उन कैंप में तमाम छोकरियन हिस्सों वतो हिस्सों वरतो मुझे सिलेक्शन थी वही आई बेसबॉल ए सॉफ्टबॉल कोयटा रवाना किया बचपन का ही रू खन्दी हुस पर जॾहिं मां स्कूल में आयसि त मुंहिंजी सिलेक्शन थी वई अचानक ऐं मूंखे मुंहिंजे घर वारनि परमिशन ॾिनी ऐं जेको आहे मां खेॾणु वियसि ऐं सूबे लेवल ते गेम्स खेॾंदी आहियां ऐं पाकिस्तान जो नालो रोशन बि कयां ऐं तमामु हिंदू कम्यूनिटी मूंखे सपोट कंदी आहे ऐं पेरेंट्स मूंखे सपोट कंदा आहिनि त ख़ुशी थींदी आहे हीअ तुलसी असांखे ॿुधाइजो त रांदियूं त ॿियूं क्रिकेट रांदि आहे क्रिकेट वॾी पॉपुलर रांदि आहे हिन में पेसा ऐं हुन में पोइ तव्हां बेसबॉल जी चूंड छो कई मूंखे ख़बर न हुई त बेसबॉल ऐं सॉफ्टबॉल गेम्स कीअं खेॾियो वेंदो आहे ऐं हीअ अमेरिका जो नेशनल गेम आहे पर जॾहिं मूं खेॾियो ऐं ट्रेनिंग कई त मूंखे ख़बर पई त बेसबॉल बि हिकिड़ी गेम आहे अमेरिका जी ऐं इहा बि खेॾी वेंदी आहे त मूंखे तमामु ईज़ी लगो इहो गेम ऐं पोइ मूं खेॾणु स्टार्ट करे छॾियो तुलसीअ सां रांदि जी चूंड करण सां बेसबॉल जूं सहूलियतूं न आहिनि

मिट माइटनि पाड़े वारनि ऐं जेके पेरेंट्स आहिनि तव्हांजा उन्हनि तरफ़ां तव्हांखे सवली इजाज़त मिली हुई छाकाणि त माण्हुनि त काफ़ी झुलियूं असां वटि ओवरऑल मुआशि होसलाई शिकनी कंदो आहे तव्हांखे हिन हवाले सां इजाज़त मिली वई मां जॾहिं मुंहिंजी जॾहिं सिलेक्शन थी हुई त त इलाही माण्हुनि असांजी हिंदू कम्यूनिटी जा माण्हू हुआ ऐं ॿिया बि इलाही हुआ जीअं तनक़ीद कई એ એકડી મેગવાડ છોકરી એકલી કે કે પછાડ્યો આઈ બેન મુસ્લિમ છોકરી સા ગડી એકડી આસાજી એકડી મેગવાડ હિન્દુ છોકરી ઓબ ઇલાઈ પરે પરે સુબે લેવલ તે ગેમ્સ કી હેડણ વિંધી એકલી છોકરી તો તમામ માણોને તનકિત કઈ આઈ પર મુન ઉન માણોને કે ઇગનોર કયો આઈ અજ માયન સિંધ લેવલ તે પોતી આયા આઈ અજ વે તનકિત કરણ વારા માણો ભ મુજી તારીફ તા કંત વડી ખુશી જી ગાલિયા હે तव्हांजे बेसबॉल कहिड़ियूं कामयाबियूं तव्हां किथे किथे तव्हां विया आहियो खेॾण जे लाइ मूं छह नेशनल गेम्स खेॾिया आहिनि ऐं चारि ओलंपिक्स गेम्स ऐं टे चार मूं सिंध गेम्स खेॾिया आहिनि मूं तकरीबनि सॼे पाकिस्तान में खेॾियो आहे कराची हैदराबाद लाहौर पिशावर कोइटा ऐं ॿिया बि इलाही शहर सूबनि में मूं खेॾी चुकी आहियां

मुंहिंजे पेरेंट्स जी हाणे इहा ख़्वाहिश आहे त अॼु मां सिंध लेवल ते पहुती आहियां ऐं हाणे अॻियां पाकिस्तान नेशनल गेम ताईं पहुचां ऐं मुंहिंजी इहा ख़्वाहिश आहे त पाकिस्तान टीम जी प्लेयर बण बणजा ऐं पाकिस्तान जो मुल नालो रोशन कयां छाकाणि त सभु माण्हुनि ख़बर पए त पाकिस्तान में रहण वारा हिंदू बि पंहिंजे मुल्क़ जे लाइ कुझु करे था जी तुलसी असांखे इहो ॿुधाइजो त हाणे तव्हां सिंध पैगाम जेके ख़्वाहिश रखनि थियूं त उहे बि रांदियुनि में हिसो वठनि ऐं अॻिते वधनि ऐं तव्हां उन्हनि खे कीअं हौसलो ॾियारींदो त उहे बि अॻिते अचनि सिंध जी नियाणियुनि खे मां इहो रिक्वेस्ट कंदसि त उन्हनि जे पेरेंट्स खे ख़ासि तौर ते जेका मुंहिंजे इलावा त मुंहिंजे अलावा बि इलाही छोकिरियुनि में टेलेंट आहे जेका घर में वेठियूं आहिनि कॾहिं उन्हनि कोशिशि न कई आहे खेॾण जी ऐं ॿाहिरि निकिरण जी मां चाहियां थी त उहे ॿाहिरि निकिरनि अचनि ॾिसनि त कीअं खेॾियो वेंदो आहे अगरि

ऐं असां पूरोमेदु आहियूं त तुलसी जेको आहे हिन वक़्तु जेका सूबाई सतह ते जेका खेॾी रही आहे ऐं पाकिस्तान जे नेशनल गेम्स में हिसो वठंदी आहे सो असांखे इहा उमेदु आहे त तुलसी अनक़रीब जेको आहे उहो नेशनल टीम जो हिसो हूंदी ऐं हू इंटरनेशनल गेम्स खेॾणु वेंदी साईं इहो ॿुधाइजो त तव्हां हिन हिन सिंध सरकार या का बि सरकारु तव्हांजे तव्हां सां को राब्तो कयो हुजे ऐं इन हवाले सां का ॻाल्हि थी हुजे ऐसो गेमन के हवा से पाकिस्तान में इो दिठो वो तो रुगो शायद क्रिकेट के अलावा बी बे कें गेम के जो एतरी को मन्ता मिली है पर उन हवा गवरमेंट भी जो है सिंध गवरमेंट के तरफा या पाकिस्तान गोरमेंट के तरफा असाजी का भी जो है कोई अड़ी मदद को तुलसी की तो पानों को जो कुछ करी जो असो है लेवल से अस उनो आदें गेम्स थी तो उन्े में जी शूं उनके मिलंद गेम्स खेडी है उन मुकल में खटंदी है उत्ते घो उन अवार्ड या कोई इनाम मिली वा तो वो मिल्न बाकूमतीी त कहिड़ो पैगाम ॾियणु चाहींदो तव्हां पाण एतिरी हिमत कई आहे पंहिंजी नियाणी खे पंहिंजो इन लाइ इजाज़त ॾिनी आहे वरी तव्हां हुनखे सपोर्ट बि कयो पिया त तव्हां सिंध जी ॿिनि नियाणियुनि खे कहिड़ो पैगाम ॾींदो मुंहिंजो पैगाम इहो आहे त सिंध जूं नियाणियूं बि अॻिते अचनि न रुगो हिंदू बल्कि अस मुस्लिम जेन उन्हें भी आउं यो पैगाम तोी याणियों के एजुकेटेड करी याणियों के पढ़ाया पानी न्याणी के पढ़ाने के अलावा मुख्तलिफ़े सरगर्मी उनको उनोरियन में, में तमाम वो टैलेंट मौजूद है उनमाद करण सिो तु न्याण तवजों तवजे कौम जो बिरादरी जो उने मुल्क जो नालों रोशन की जी साईं वरी महिरबानी असां सां गॾु नाज़रीन मौजूदु हुआ तुलसी मेघवाड़ हुननि जा वाल साहबु तुलसी मेघवाड़ पहिरीं ॻाल्हायो पियो हुनजा वाल साहबु ॻाल्हायो इहा यकीननि असांजे लाइ उत्साहींदड़ स्टोरी आहे इहे असांजा किरदार आहिनि